ना हो जा रहा उतारो हो जा का दिक्कत बा अरे काहे एक नंबर में भैया बात है चढ़े का हो जा रहा उतारो हो जा उतारा बोलाओ लगे घर से आदमी लोग के बोलाओ लोग तू हट तनी आओ सीन एकदम बढ़िया बन रहल बा ए लइका हट लइका सीन बढ़िया बन रहल बा तन लोग के बुझात नहीं के मोटरसाइकिल पर दुल्हन आवत है हाँ ठीक बा हो जा कुर्सी पे बैठा ऊपर नीचे ठीक बा हो ठीक बा जिनको लेना है चाचा से सब ले लेंगे सब का वीडियो है नाच से लेके रिकॉर्डिंग से लेके मोटरसाइकिल वाला केहू हमरे लगे बा मोटरसाइकिल वाला भी साथ में आ ही गया चलल है हमर भैया सामने से ले चालू है माई हम ना वो बड़ी में घुस गई अभी का मन करो गड़िया में बैठावेला तो वेले का कहता हो जान हम अरे चुनिया करते रहे ना उनके काम अभी तक भी के पैसा निकल
बेटा